यो रे, यो गा लो, कैसा, कैसा। वैसे कदे तो जाना है। अरे उन्हें चाहिए था बहाना न्यारा होने का। मेरा रिश्ता टेक they, जदे लड़ाई शुरू होगी थी इस घर में। माँ, मैं के चाहता कोनी मेरा भाई का घर बसे, मैं भी चाहूँ यो बराबरी होवे। के लेणा आया उरे? बुढ़िया ने ओड़ा तो मेरा जीना हराम करे रख्या था। ए, के करे? तेरा इब लग काम बण्या कोनी है के? माँ, लाग तो रही हूँ। के आण लाग रही है? तेरे तो काम में बरकत कोनी। बरकत क्यां तै कोनी माँ? टिफिन पैक करे हैं खेत में रोटी लेके जाण खातर, और फिर वो चून चान खिंड रहा था। माँ ले आड़े के कपड़ा मार दियो, मखा फिर नहीं तो माखी लागेंगी। क्यों आड़े भाती आवेंगे? इब खेत का काम चल रहा है, खेत में बखत तो जाग रहा है। लोगां ने छिक्का जोटे मार लिए, फेर तार लिए, और वो छोरा सवेरे का जा रहा है, टिकड़े लेकर कोन जाणा। तो फिर तू इन्नू कह दे रे, सफाई का सूर कोनी, इब यो भी तो करना जरूरी है, डांगरां का भी करके आई हूँ। काम की टेम में घर की सफाई कोन करया करे, खेत के काम करया करे। अरे उठे तू 7 बजे, 4 बजे उठ्या करे है। हाय माँ, क्यों वो करा है बता? आज 4:30 बजे उठी ना, तो रोज 4 बजे उठ्या करती। ये क्यों झूठ बोला है? मन्ने के बेरा कोनी, मैं उठती कोन तो मैं पड़ी पड़ी देखूं हूँ, तू कै बजे उठा और कै बजे सोवा है। तो फिर माँ गेला ला के करवा दिया कर थोड़ा बहुत, तोला बन जा काम, फिर थोड़ी सी। अच्छा, मैं पहली भी कमाई, मैं इब तेरे धोरे भी कमाऊं। क्यों? मन्ने ठेका ठा रख्या है, तो क्यां खातर ले रखी है? सड़दणी करके काम और खेत में चल जा, वो छोरा भूखा मरता होगा। तो इब जाऊं मैं थी, इतनी बार में तू बोल पड़ी। तो 12 बजे ले बोलूं नहीं के, तेरा मन मर्जी तो चलेगी, नहीं तो तन्ने दिखदा कोनी। इब खेत में जाऊं थी माँ, तन्ने आड़े बातां में लगा ली। जाण आली तो इब तो पहली बिक जाए, इब मन्ने कह दिया था, भले इतना बातां में लगा ली, कहूं भी ना तन्ने। ठीक सै माँ, इब तू करे तो करे ना, तेरा बेटा जा रहा है ना, सांझ का थोड़ी वारी थी जोटा मार आवांगे। अच्छा, कह दिया तो खड़ा हो गया, तन्ने कहो ना महारानी ने। सड़दणी रोटी ठाके और खेत में बगले। तो जाऊं सूं। सूं। बता, हैं? सवेरे गोबर के चौथ बगावे, मोटी मोटी बाई काढ दे है, कोकर रोट रह ले। माँ। सुनीता। राम राम। ओ राम राम, ए ले कुकर तू चाणचक है। माँ, चाणचक की थू, मन्ने तो भाई लेण गया था। अरे, यो के करया तन्ने? काम की टेम है, बता, मन्ने बता के भी कोनी गया। अच्छा माँ, तू तो अपना बेटा का ना लुकमा लुकमा ब्याह करना चाहवा थी, और मन्ने तो भूल गई थी तू, और बुलाणी कोना छोरी। ए किसा ब्याह, किसा लुकमा, मेरे तो कुछ समझ में कोनी आ रहा, यो के रच रहा है। बैठ जा। तू इतनी भोली ना बना, तन्ने सारी बातां का बेरा है। ठीक सै। बैठ जा, आग ना थोड़ी। इन बातां का कोनी बेरा, के करण लाग रही है रे सुनीता? के है? ब्याह का ब्याह रे माँ। ब्याह रे माँ, किसका ब्याह रे? मन्ने नू बता पहली तो। वो प्रदीप कोनी, उसने कई दिन हो गए थे रिश्ता के कहंदे। पहला तो फोटो कोन देखी थी, कल उसने फोटो भी दिखा दी। अर सुथरी छोरी सै, अर गरीब घर के सै माँ। मैं तो हाँ कर आया। अर माँ, बस तेरी हाँ करवाणी है, अर चुन्नी चुन्नी में ले आवांगे। क्यों? चुन्नी चुन्नी में क्यों ले आवांगे? तेरे में के कमी है? कमी तो किमे कोना माँ, धूम धड़ाके तै ब्याह करांगे भाई, चुन्नी उड़ा के क्यों ल्यावांगे? माँ, मन्ने बताया तो दी, गरीब घर के हैं, अर आप ही ने उनका सारा लाना पड़ेगा, लाख 1.5 लाख रुपया का। अरे, यो किसा बाप सै? बाप तो आपकी बेटी ने दहेज दिया करे, अर तू कह है सारा लाना है। अर इस प्रदीप की बातां में ना आ बेटा, यो तन्ने किते न किते उलझा देगा। माँ, मेरा काम था बताना, इब चाहे तो आराम तै ब्याह करवा दो, नहीं ब्याह करवा के मैं बाहर रहूंगा। तू पागल हो रहा है के? फिर माँ मानती तो कोनी। तो मान जाओगी फिर, एक ही दम में बात मान जाओगी तेरी। और माँ, मान क्यों ना जांदी? एक बात बताऊं तन्ने, देख, मेरा भाई इतना तो स्याणा है, जो घर ना आके बताण लाग रहा है। अरे दुनिया के छोरे हैं जो परे की परे ब्याह करवा दे हैं और माँ बाप ने बेरा भी ना लागण देंदे। अरे बेटी, तम तो एक के दम में मान जा, मान जा हो रही है। तो सुथरी छोरी बताण लाग रहा है। मन्ने तो देखी नहीं, भाली नहीं, एक के दम भाई, पहली माँ ने फोटो दिखा दे, बेटा। माँ, जद मेरे पसंद है ना, तो फिर थारे के दिक्कत है? पसंद तो तेरे होनी चाहिए, तेरे पसंद हुआ मेरे तो बस। तो फिर हाँ भर दे बे। ये और बात तो थारी ठीक सै, चल मन्ने मान ली। यो 1-1.5 लाख रुपये मांगण आला, सहारा आला, या मेरे समझ में कोनी, वो के मैटर सै? माँ, उसका बाप तो सै कोनी, और उसका भाई है ना, वो बीमार रहवै है। उसका देख, किमे तो बीमारी में काम रुपये आ जाएंगे, और आप किमे चुन्नी में ले आवांगे ना, तो थोड़ा बहुत तो खर्चा होवेगा उनका। ठीक सै भाई, तेरी खुशी में म्हारी खुशी। लिया, तू राजी रहना चाहिए। डेढ़ की जगह दो लाग जो, कोई बात कोनी। तू राजी है ना इबे? ए, राजी हूँ, और के बता इबे। चाल तो फिर कर ले तैयारी। अक चाह पाणी प्याओगे, कोन प्याओ? चाह पाणी तो प्याऊंगी। चाल तो फिर। भाई, इस माँ के बेटे टेढ़े काम हो रहे हैं, देखे के टाइम हो रहा है, इब तक तैयार ना होई है। माँ को लिकड़ है। माँ। बेरा नी कित रहगी, उसके बाद में मैं भी तैयार होके आगी। अरे आई। उड़ै बड़ी बड़ी आई आई करी चाहिए, माँ तैयार ना होई है। ये तो सौ काम हो है सुनीता, जांदी आणी छो में कोनी आया करै। जांदी आणी छो में के, वाह, मेरे भाभी कित गई रे? तू तो आगी, उन्हें तो बुला ले। उनका तो सिंगार ए पूरा कोनी होंदा, असल में तो वह राजी कोनी उस ब्याह में। ए पिंकी, गड ले। तो वा भी तो काम करती होगी, घर का काम करके जब तैयार होने लगी। के करे है, धड़ी पक्का गिटली आरी बनाई है। चला भाई। चाल तो पड़ांगे बेबे, लेकिन ये अच्छे काम कोनी भाई तेरे सुमित। अच्छे काम क्यां तो कोनी? अरे के बात है, इस घर में हम रहवां को रहण दे। अच्छे क्यां तो कोनी, किसे की बजा जांदा, फिर तेरे किसा कर जांदा है? वाह माँ, तू ठीक है। यो बजाण ते भी भुंडा ज्ञान कर राख्या रे माँ, रुपये देण लाग रहे तो मोल पर गए और या बोल लिया थम। मुंह पर मारूंगी रे, बजाण ते भुंडा क्यां तो सै? तन्ने ब्याह के ल्याए थे ना, तन्ने किसी की न्याल कर राखी है, हैं? तू तो राजी कोनी मेरे बेटा का घर बस जा, जणु तेरा बरोबर ही हो जाएगा, तेरा हक बनता होगा, तू तो न्यू रख के राजी है, रहण कोनी दूं, जीऊं हूँ इबे मैं। माँ, मैं के चाहता कोनी मेरा भाई का घर बसे, मैं भी चाहूँ यो बराबरिया होवे, लेकिन नू देख, तू मेरे भाई में कोई कमी है के? अरे तू कड़ै चाहवै है इसका ब्याह हो जे, तम तो दोनों धणी बीर न्यू चाहो हो, यो रांडा रह जे अर सब किमे थारा हो जे। माँ, हम कुछ ना चाहते, अर फेर नी मेरा बाबू जा पीछे, बाप की ठोड़ ये थे, कितनी की इज्जत कर राखी, कितनी की पूछ कर राखी। क्यां तै कोनी इज्जत कर राखी, और इसने सिर पर बिठा रखे। एक बात बता, अगर थारे दोनों की पूछ नहीं करदे, तो आज क्यों लेके जाऊंगा हाथ में? खड़े खड़े पां तो ये लोक दिखावा हो रहा है, लोगां की शर्मा तो करो हो कुछ भी। अरे एक बात मान के चाल बेबे, तड़के गाम राम में बेरा लाग गए, के कहोगे? वे पीसे दे के बहू लेके आए। कौन बता के आया होगा? अब इसने पीसे दिया है। बताया होगा, जब खड़ा खड़ा कहने लग रहा, बाहर भी कह सका है यो। मेरा घर बसदा देखता। हाँ, मैं पंचायत में रुपये कोनी गिणाते, सुन गया? रिश्तेदारी है, रिश्तेदारी में सारा लाया करे। माँ, या लकोण की चीज कोनी, आपे बेरा पट जाएगा, बताण की जरूरत ए कोनी। चंद्रपाल, चाहे तो डांट ले, नहीं आज सुबह का टाइम में या टूटेगी मेरे पे। बस वही बात है, कुम्हार का कुम्हारी पे तो जोर चाले कोनी, गधी पे चाले। देख ले। माँ, ये तो देख ले, पूरा इतना कारा कर रहे हैं। आगे तो बेरा नी के के कहूंगा जाके। अरे कारा कोन करते भाई, तेरे ते समझावां हां। इब तो बात नू नहीं बेरा, ये रूह की शक्ल की किसी है वा। एक बात बता भाई, इब किस बात पर लड़ाई, नू बता दे, चालती टाइम। लड़ाई बेबे या है, कोई भी घर में बात हो यार नी, तो मैं बड़ा, सारे कम से कम बेरा तो लागना चाहिए। सारे की बोल बतला तो अगर सुनीता, तन्ने दोनों भाई बराबर होने चाहिए, दोनों तो बीच में बोलण का हक नहीं होना चाहिए। तो भाभी, मैं दोनों जब तो कहने लग रही, तो राजी राजी। अरे, जो बात है, सारे तो बड्डी मैं बैठी होंगी, थारी माँ होंगी, मैं क्या गलत करूंगी? मन्ने भी दिखा है। माँ, सारा करया धरया तो यो तेरा ही है। तन्ने बस यो बेटा दिखा, यो ना दिखता। ए, मन्ने तो दिखा है। सुन गया, तू तो राजी कोनी, मेरे बेटा का घर बस जे। ना, हम क्यां ना राजी हां, ढोल पीटांगे उरे। अरे, चल, करा रो, मैं ले जाके भी राजी कोनी। कोई जरूरत कोनी जाके लगे लाके। किसी बात करन ला रही है माँ? किसी बात के? हाँ, आगे वार करा रखी, मैं लड़ाई करा दी थारे नाल। ए, मेरे भाई का ब्याह मैं जाण जोगा भी कोनी है। आज तो तू कराई राजो। तू मन्ने नाटे तो है माँ, लेकिन तड़के वो पूछेंगे घर में कोई बड़ा है, फिर के जवाब देगी? है मेरे पास जवाब है, मैं कह दूंगी मेरे घर में कोई बड़ा कोनी। अरे मेरी बात सुन ले चंद्रपाल, तू कोन बोलदा, बोला है या, अर तमने इतनी दिक्कत है ना, हमें उल्टे बहू लेके आ ना, इतने ये बासण न्यारे धरे पाइयो, मैं तो तन्ने सिर में देखणा ए कोन चाहती। आ गई समझ में? आ रही है माँ। हाँ। सही तसल्ली की आ रही है। माँ, ये कोन चाहते राजी देख के मन्ने। और फालतू बोलण की बड़बड़ाण लुगाइयां ने कच्ची करण की कोई जरूरत कोनी है। आ जा रे। देख लिया के अपनी तो या इज्जत है नौकरां आली। देख लिया, एक बात तो है, करनिये माणस की कदे कदर कोनी होवे। दिन रात खेत कमाऊं, नू भी कोन देखदा, दिन कद छिपे है, सूरज कद उगे है। अर आज देख ले, माँ ने घसड़ देने कह दिया, ना बेटा, तू आड़े रहिए। इब न्यारे भांडे ठकांगे। इब कोन रहूं मैं इस घर में, एक मिनट भी कोन रहूं इब तो। पागल नहीं होया करदे, ठीक है, माँ तो बोल गई, फिर भी बड़ी है, आपां ने सोचना पड़ेगा। इब्बे भी मैं सोचूं, ताम सोच लो, मेरे पर ना सोचा जा। ए माँ, आ जा ना तावली सी। माँ भी लिकड़ के ना देती। के आ गया, एक घंटा हो गया। गीत गा लो ना बहनों। यो रे, यो गा लो, के सास। झटके के मटकावे के बैल मैं ते जब उतरूंगी न्यारी। घर में काम घणा, बहू का बूता है थोड़ा, घर में काम घणा, बूता थोड़ा, बहू का बूता है थोड़ा। ए सासू तू जर के मर के, के मरकावै कुल्ला, ए बैल मैं तै जे बहू धरूंगी, न्यारा धर दे चूल्हा, घर में काम घणा, बहू का बूता है थोड़ा। आज मम्मी, भाभी कोनी आई के? भाभी के तो लक्षण बताऊं, इन्हें बेरा तो है। क्यों लुगाइयां में बेइज्जती करवाण लाग रही माँ, तो बुला ले उसने। बेइज्जती तो होली, न्यू तो सांग खिंड्या पड़्या है। अरे वा तो कोई नहीं, जा ली घेर में। उसका कड़ै सुहाण हो थी। मेरी बटुआ सी बहू आ गई। आज बेटी, कोई बात कोनी। आज, आज लाडू वाडू बताऊं कितना। बटुआ खुला गाजी मेरा। के बात? भाभी और इस ब्याह तै नाराज थे के? मन्नै तो न्यू सुणी है माँ पे की न्यारी होगी। वे तो मेरे तै कदे तै जलै हैं। अर उन्हें चाहिए था बहाना न्यारा होण का। मेरा रिश्ता टेक दे, जदे लड़ाई शुरू होगी थी इस घर में। फिर उन्हें मैं ना पसंद थी, के चक्कर है? उनकै ना तो तू पसंद अर ना मैं पसंद। अपणी ब्याह हुआ था ना, इसे बात पर जलै थे। अर जै तो ब्याह में कोनी गए आज। फिर अपना ही घर छोड़ के जाना कौन सी अच्छी बात थी? वे बैठ के बात कर सके थे। उन्हें इज्जत का बेरा तो कोनी, वे तो न्यू चाहवै हैं माटी कूटै सारयां की। कोई बात नहीं, देख न्यू तो भुंडा ही लागे, सब न्यू सोचेंगे मेरी वजह तै यो काम होया। आज नहीं तो तड़के मैं मना ल्यूंगी जाके। भूल के भी या गलती ना कर दिए, उड़ै बिकगी ना, माटी पिटवा के आओगी खुद की। क्यों? वो मेरी भाभी है ना, घणी तेज लुगाई सै, अर मेरा भाई तो गऊ बरगा है, मेरी भाभी आंगली ला रही है उसकै। इसमें फायदा के होया उनका? उनका तो नुकसान होया है, घर छोड़ना पड़ गया, सारी चीज छोड़ के जानी पड़गी। नुकसान तो हो ही गया, वो तो न्यू चाहवैं थे मेरा ब्याह ना होवे, अर या सारी जमीन उनके बेटा का नाम हो जे। अच्छा, इतनी खराब है? कोई भाभी देवर बदरी इतना गंदा क्यूकर सोच सके है, अक जिंदगी भर उसका घर ही ना बसे? उनकी तो यही सोच है। ठीक है फिर, जब यही सोच है तो फिर तो मैं क्यों जाऊं? बताओ, मेरी के लागी जब थारी कुछ नहीं लागी तो। ठीक सै, और उनके बारे में आज पाछे जिक्रा भी ना करिए। ना, ना, मैं ना करूँ, मन्नै अपने घर तै मतलब है। ठीक है। उन तै तो कोई बात है, फिर पड़ोसी भले, कम तै कम हमारी खुशी में शामिल तो हुए हैं। आज तो सारा दिन है नी, सामान सामान जचाण में ही गया। झाड़ू और काढ दूं, फिर थोड़ी बार आराम करूंगी। माँ। हाँ। एक बात बताऊं के तन्नै? हाँ। मैं उड़ै अपणे घर आगे को आया था, उड़ै घणी सारी लुगाई इकट्ठी हो गीत गाण लाग रही थी, लाग्गै मेरी चाची आ गई। फिर आण दे, अर मन्नै तेरे तै न्यू कही थी उस गली में ना जाया कर तू। फिर माँ, मैं तो खेलण गया था, मेरे सारे यार दोस्त ओड़े तो हैं। अर मन्नै बालक नै इतना नकटा नहीं होना चाहिए, माँ बाप की भी सुण्या करें, के कहण लाग रहे हैं। ठीक सै माँ, मैं आगे तै मान लूंगा। और मेरी दादी ना छोटे छोटे बालकां में और सारी लुगाइयां में लाडू बांटे थी, मैं तो जाऊं माँ, लाडू भी खा आऊंगा और मेरी चाची नै भी देख आऊंगा। तन्नै खुआऊं के लाडू, और सही तसल्ली तै खुआ दूंगी। तेरै एक बार कही होड़ बात समझ में कोनी आंदी के? कोनी जाणा तो कोनी जाणा। मेरे नी के सर में दर्द हो रहा है, जमा मेरे भी करी रखा है। के बात होगी? क्यां छो मारी इसने? छो बनाओ और के करूँ इब इसका? न्यू कहे चाची नै देख के आऊंगा। फिर बालक है, जा आण दे इसने। थारे गेला इतनी कर ली, फिर भी वे दिखे हैं, क्यां तै जा आण दे, खुद की माटी कुटवानी जरूरी है के? एक बात बता मेरे तै, तड़के उस भाई के भी बालक होवेगे, वे अपने धोरै आवैगे तो वे के रोक देगे, हैं? थारा मन का बहम सै, वे तो उनका नी एक न्यू भी कोन देखण दे, बाहर पैड़ भी कोन धरण दे उननै घर तै। अरे कोई बात कोनी, फिर भी आपां बड़े हैं, आपां नै सोचनी पड़ेगी। यो गाम राम में रहवां, तड़कै आपां उन तै इतने कटागे नी, तड़के के कहोगे लोग? कम से कम आपां नै बेरा है, माँ भाई नै के कर राखी है, लोगां नै तो स्वाद ना देवां। हाँ, बस आपां नै न्यू दिखै भाई, आपां स्वाद ना देवां, उननै कोन दिखी। अर वो गाम राम जब कड़ै जा रहा था, जब वो ब्याहण जावैं थे। कोई बात कोनी बेटा, ठीक सै, तू जा आ। अर बाबू, मेरी दादी लाडू भी बांटे थी। अर खा आइए बेटा, कोई बात। ठीक सै बाबू, जाऊं तो। के बात, मैं कहूँ, वा बात समझ में कोनी आंदी के थारे? तेरे समझ में क्यां तै कोनी आंदी? तड़के इस बालक के मन में जहर कोनी होगा? हो रहा है जहर, इतनी भूंडी कर राखी है, फिर भी वे आच्छे लागैं, मैं दुश्मन दिखूं थारे। कोई बात कोनी, उनके कर्म उनके आगे और अपने कर्म अपने आगे। हो रहे हैं कर्म, ठीक सै। इस घर में एक मैं भूंडी हूँ, थाम सारे सही हो, और थाम में रह लियो इस घर में, ठीक? मेरी तो जरूरत है कोन थामनै। भूंडा कोई कोनी, मैं तेरे ते ठीक कहूँ, कर ले कोई। कर राख्या है, नकटी मैं हो रही हूँ, जो थूक बिलोई जाऊं, पर इनकै पल्ले नहीं पड़नी कुछ भी बाबू बेट्यां कै। ले भाई माँ, इब तेरे घर ना बहू भी आ गई है, ये मेरी तैयारी कर दो, मैं भी जाऊँ अपने सासरे। कर ले सै माँ, एक दो दिन तो रह जा, नहीं, नहीं तो रह, इब सारा काम निमड़्या है, हैं? माँ, एक दो दिन में तो मेरा घर भी खक लेगा इतना, मेरी सासू पे इतना काम थोड़ी ना होगा। किमे कोनी होंदा एक दो दिन में, देख ले। रह जाई। हाँ, नई नई का जी कोनी लागेगा बेटी उसका। मैं कै दिन जी लगाऊंगी माँ जी, तो इसने एकली ने लगाणा पड़ेगा। चुप हो जा, ये मेरा है ना, चाह पीण की जी मारी, सारा काम निमड़्या है, अर चाह पीऊंगी मैं। मन्ने बेरा है मेरे भाभी का। हाथ की, हाँ, और दिन तो तू क्या कर। सालू ए, ए बेटी, आराम करे थी। हाँ माँ। मैं न्यू कहूं थी, आज तो चाह प्या दे तेरे हाथ की। ठीक है, बना। हाँ, बना ले साथ। कै कप बनाऊं? बस दो बना ले। सुमित का तन्ने बेरा कोनी, दूध पिया करे, मन्ने बेरा इसका। ठीक है, इसका दूध मीठा कर। राम राम। और ये राम राम, चाय बना लिया फटाफट। के लेण आया रे उरे? चाचा, मैं तो मेरी चाची ने देखण आया था। ठीक करया रे, देखण आग्या, चाय बनावै तेरी चाची। ठीक सै। हाँ, सही है माँ, बालकां के दबे सैं, ये तो बालक हैं बेचारे, इनने के समझ है। और के? दबे आली किमे बात कोनी, थारा घर है भाई, न्यारा आइए। रात पाछे उरा आए ना जाइए। न्यारा क्यूकर चाचा, इस घर में हम भी तो रह्या करते। पहला कट्ठे थे ना, जब था यो घर थारा, इब कोनी, इब न्यारे हो गए आप ही। इतनी बड़ी घर तो म्हारा है, मेरे दादा दादी रहे, आप रहे, मेरा माँ बाप रहे। म्हारा मन है, चुप हो जा बेटा, मैं दूंगी जवाब। अरे, तू उनके गेल जाओगा के, हैं? ठीक है, आ गया, तू इतनी क्यों कहण लाग रहा छोरे ने? कहण क्या तो लाग रहा माँ, आज पाछे इन घर के कोई सा नहीं बड़ जाएगा इस घर में। भाई, उन दोनों तो बेशक सौ बर नाट दे, ये तो बालक हैं अर ये तो दादी धोरै आवैंगे। इन तै के दबे सै, तन्ने बता, ये तो माखी बेचारा, इन्ने समझ है किमे। बात सीधी या है बेबे, मैं नहीं चाहता कोई भी आदमी इस घर में आवे। तो भाई, यो तो बालक है, यो कौन सा आदमी हो गया इब्बे? अर घर के आदमी तो आवेंगे। अपना है यो के बिगाना बेटा? सुनीता, तू क्यों बहस करण लाग रही है? अरे इतना भी बालक कोनी हो, सारी समझ सै इसने। हे दादी, देख ले भी मेरा चाचा के कहण लाग रहा है। माँ, के हो गया यो अचानक मेरे भाई का? सुनीता, समझ में तो मेरे भी कोनी आई, यो होया के, फिर मन्ने कोनी बेरा था, इसकी बुद्धि इसी है। ए माँ, जो करे है ना, करण दे, तू बीच में मत ना बोलिए, तन्ने बेरा ना कि बड़ली भाभी किसी है। अरे या भी इसी होगी ना, तो तन्ने दो पायां ठोड़ ठिकाणा कोनी। नहीं, मैं बोल के के करूंगी? सुमित भी इतनी सुना गया तो फिर भी ना नहीं बोलूंगी, तो के कहेगा? तन्ने तो दो रोटी खाणी है, बस चुपचाप खाए जा, तन्ने किमे नहीं बोलणा। किसे ने बड़न दे तो बड़ जाएगा, नहीं ना बड़न दे तो टाल करो, ठीक सै? सही कह सुनीता। बेरा ना, मन्ने तो आज ही देख्या यो छोरा न्यू बोलण लागा, किसे ने ना बड़न दे। इससे के बहू आई के नहीं? वो बड़ली थी जब तो सब आया करते, जब तो ना कही इसने। के बेरा भाई, के एकदम बदल गया ये तो। पहले सुमित कोन रहा तुलसियान में। कोई ना माँ, रहने दे। आपां नहीं चाहते कि अपनी वजह से इसका देख घर खराब हो। ओहो, आधे आलू तो खराब हो गए, छाटने पड़ेंगे ये तो। हलवाई का साग बनाए तो आज तो, नहीं तो ये और खराब होंगे। माँ। हाँ, के बात है? न्यू क्यां तै बैठ गया आके, ना देख आया तेरी चाची? गया था मैं, उड़े मेरा चाचा भी बैठा था, मेरी बुआ भी थी और मेरी दादी भी थी। उड़े मेरा चाचा न्यू बोल्या, आगे तै उरे ना आइए। क्यां तै रे, क्यां तै नाट गया तेरा चाचा? के बोल्या रे? न्यू बोल्या, इब तेरी चाची आ रही है, इस घर में इब ना आइए आगे तै। हाँ रे, चाची आई होगी। अरे वो तो दो आंगल के बालकां ने भी रोकेगा घर आण तै। मन्ने कोन बेरा माँ, मेरे तै तो न्यूए बोल्या। और मेरी दादी भी किमे कोन बोली। ये सारी करी कराई तो इसी तिसी तेरी दादी की हो रही सै, ठीक है। अर समझ गई बेटा मैं, किस बड़ बोलण लाग रहे हैं। बहू उसे का आई है के, गाम और भी बहू आ रही है, तो इब इसका मतलब वो सबका आना जाना रोकेगा के घर में, हैं? और फिर मैं तो न्यू समझ में आ बेटा, बहू भी फिर वा इसी ए होगी, और रुपया में तो इसी ए आया करें, और जब रोका है। पड़ोसियां के सारे बालक आ रहे थे, बस मेरे ती न्यू बोले। हाँ, तो इब आगे तै कान खोल के सुन ले, उनका घर कानी मुंह भी करके नहीं जाओगा, भीतर तो बड़ना बहुत दूर गया। नहीं, मेरे तै बुरा कोई नहीं होवेगा। और आने दे उस तेरे बाप ने भी, आज कहूंगी, कहवा था नी, बालकां ने तो आया जाया ए करे। इब बेरा पाटेगा उस तेरे बाप ने भी, सारी कमा कमा के हाड काले कर दिए, पर उनका गुण स्यान कोनी। बण ठण के जाया करता ना, धोए धाए लत्ते दिया करते, मैं भी तो बहू आई थी उस घर में। जा, जाके खेल ले। खेलण भी तो ओड़े जाणा, मेरे यार दोस्त भी तो ओड़े के हैं। और बामण ने बता रखी धरती जाण की, और खेलण ने भतेरी जगह है। खड़ा हो ले, और जो ओड़े पाग्या नी ओड़े तो ल्याऊंगी टाकने टाकने झाड़ दे तेरे। चल बाले। ठीक सै माँ, जाऊं मैं तो। जाऊं मैं तो। सारे ने मेरी छाती फूकण ने पा री है। आण दे आज उनने भी। इसे खुआऊंगी पर थाली उनने बना के ने। ए सालू। हाँ माँ। ये और किमे काम हो गया हो तो रोटी टुक्का कर ले बेटी, भूख लाग रही है। भूख लग रही है? हाँ। अच्छा ठीक सै, मैं लगाऊं आटा। हाँ, बनाऊं। शालू ए, शालू। चाचा राम राम। राम राम, ठीक सै बेटा? हाँ, पहुंच गए के? हाँ। क्यों वार ए कर दी? वार तो बेटा तन्नै बेरा ही सै साधन। राम राम। माँ, मैं चाय चढ़ा दी। बना ले। और घरां तो सब ठीक ठाक है? हाँ, सब ठीक सै। थारी सुनाओ। बढ़िया अभी, हाँ। मौसा राम राम। राम राम। ठीक सो? ठीक सां भाई। न्यू अचानक फोन फान भी ना करे आपने। होई थी बेटा मेरी सांझी बात बटेऊ तै। मौसा सुमित ने तो ना बताई अक आप आओ हो, भाभी ने लेण आए हो के? हाँ माँ। आए जाया करें, किमे नी बात, मिलण आ गया होगा। कोई बात नहीं। सुमित कोनी देख्या, किन्नै जा रहा है? आड़े है जी। था मौसा। यो आ। राम राम। राम राम। और ठीक सो? ठीक सो बेटा। लो, ये 60,000 रुपये। हो गया था के प्रबंध? हाँ। ये क्यां के भाई? जरूरत थी। जरूरत थी? जरूरत थी। मन्नै जी वो बैंक में भरने थे सब्सिडी के, और जरूरत पड़ गई थी। सांझी फोन करया था, फिर सुमित नू बोल्या मैं कर दूंगा। बताऊं जी, म्हारी टेम में तो इसा होया करदा, बल्कि न बडेरियां की टेम तै छोरी का पाणी भी कोनी पिया करदे। वा तो ले आप आपकी समझ की बात हो है, कोनी? हाँ। इसी कोई बात कोनी जी, अपना अपना का काम आएगा, पहली टेम थोड़ी रह रही। तो मौसा नू है, उस टाइम तो हमने लगा दिए थे 1-1.5 लाख रुपये। हाँ। ये 60,000 रुपये ये लगा दिए, तो ये तो न्यू ए बात, रुपये तो परिवार ने खत्म कर दिया। किस्त सी होगी, किस्त भरण लागे एक किस्म की है तो। किसी बात करे तो। ये राखूं थोड़ी गा जी, मैं उल्टे दूंगा। हाँ, कह के तो न्यू ले जाया करें, उल्टे देंगे, फिर रिश्तेदारी में तो घाटे आया करें पीसे। हाँ? बाकी भाई। कोई नहीं, आप अपना काम करो पहला। ठीक सै ले, मैं तो आप न्यू ही आया था, मखा ले बटेऊ दुख पावैगा, देण आवैगा तो, अर मन्नै उरै आना ही था, मैं भर आऊं। ठीक। तेरी बाए गए तो जीरो। चाय पानी तो पी जाओ और आए हुए। हाँ, चाय मैं शालू तै बतला के उड़ै पी के जाऊंगा। हाँ रे, के सांग है यो? सांग के होता बेबे, रिश्तेदारी में तो रिश्तेदारी काम आया करे। फिर नू काम आया करे के? अरे मौसा तै चाय पानी भी ना पी, रुपये ले लिए और अपने चलता बण्या। रुपये लेण आया था के? और कोई हारी बीमारी हो जा रिश्तेदारी में, कोई एक्सीडेंट रे और तो खड़े पैर पीसे दे दिया करें। ये किस्त तो इसकी रोज आवेंगी। माँ, मन्नै तो इसा लागे जिसा बहू खरीद के ले रहा, हर किस्त भरण लाग रहा है हर महीने। बेबे, इब लागी तू फालतू बोलण। मेरे रपिये, मैं देणिया, तेरे के हाथ लागी? या लाल लत्ता आली तो के आई है, अपनी बेबे ने ही भूल गया तू, हैं? तू मेरे सामी बोलेगा? एक तो तू गलती करण लाग रहा है और ऊपर तै सर पर चढ़ण लाग रहा है तू। गलती के करी है? मेरे रपिये, मैं देणिया, थारे के हाथ लागी? तू कर ले रुपये कमाया है। बाप की कमाई नहीं, बताई तो। सुनीता, कोई नहीं, इसका काम है, इसने कर लेने दे, ना रोले करे। यो के काम है? घर तै रुपये जाण लाग रहे हैं और तू नू कह इसका काम है। जब कमाओगा ना, नू पसीना की कमाई कमाओगा ना, जब बेरा लाग जाएगा भाई तन्ने। और ये तो इतनी फालतू ना बोले। ए, मैं फालतू बोलण लाग रही सूं। तू क्यों भड़क ले रही है? आप ही कर लेगा जब इसने चिंता है। इसकी मेर क्यों लेण लाग रही है? मैं गलत बोलण लाग रही हूँ के? गलती तो यो करण लाग रहा है। माँ, इसका भी भाभी वाला रंग चढ़ लिया, या भी उन्हें लाइन ना पाएगी। तो ना, उसका नाम बीच में मत लेवे, ठीक है? क्या बना ले हूँ? अरे तेरी बहू तै तो 100 गुणा ठीक वा है, फिर वा है, आज तक स्यामी तो ना बोलण दिए, और ये तो इसी आई है जो तू स्यामी बोलण लग गया मेरे। ठीक सै, फिर उन्हें तो बिक जाए यार, के करे है? कोई बात कोनी, चली जाऊंगी भाई, ये तो माँ ने कह दी, तेरी भाभी आ रही है, तू रह ले ना। सुनीता। क्या जात पिटवाण की राखी थी के? अरे मैं तो टाल कर दूंगी मार रहने की। तू चुप रह। न्यू कोनी कहा करे, भाई बिना कोनी सरया करे, आण जाण बिना। तो यो भाई मेरे स्यामी बोलण लाग रहा, जब इसने सर जाएगा तो मन्ने भी सर जाएगा, पर माँ, बाहर में कोनी सरे। चुप। ना, सर जाएगा ना, आज पाछे इस घर में आने की जरूरत नहीं है। हटा कर दूंगी भाई, कदे भी ना आऊं मैं, इसने बर्दाश्त की ना जरूरत है। सुमित, फिर भी बेटा शर्म कर ले। अगर मन्ने नो शर्म क्या कर ले माँ, मैं देखूंगा इसका, मैं पैर को टेक गया। तो टाल कर दूंगी, तू टाल करके पुराण की, आप बता कर मैं कपड़ों भी बना भाई। सुनीता। जब तन्ने कही थी ना तू रह जा बेटी, नई बहू आई है, तन्ने दो माटी पिटवा दी। ना जी चलावे, आपके मन की करेंगे, अपने बरड़ा तक मैं कोनी हो, पीसे देगा तो देवेगा, तू क्यों बुरी हो है? घर इसने चलाना है, किस तरियां चलाओ, रहने दे। चलाओगा मायू, हैं? घर तै रुपये देण लाग रहा है यो, तन्ने आज ये भलाई दिखण लाग रही है इसकी, काल ने तू देख लिए तो इसका क्या हाल होना है। कोई बात कोनी, तू न्यू ज्ञान कर, तन्ने घणे दिन हो गए रहंदी ने, अर कल बटेऊ का फोन भी आ रहा था, अर तू आज हाँ। उसने ये कुड़िया ताई छोड़े माँ, मैं चली जाऊंगी, और आज के बाद वो मेरे तरफ फोन नहीं कर देगी, तू भी नहीं कर देगी। इसते तो सौ गुणा वो बटला ही ठीक है। अगर मेरी बात मान तो लेवा है, चाहे मैं गलत कहूँ आज तक, चाहे सही कहूँ, दोनों धणी पर मेरी बात मानना है वह। भाण खातर दोनों ठीक है, तू आज इसने न्यू ना कहवै, सुन गया? कितने चाह ते ल्याया था, कोई बात कोनी, गुस्सा में कह गया। बेशक कर दे मेरी तैयारी, और इसके ढूंढ में आग भी ना लगाऊं, मैं कदे भी ना बड़ूं। मैं तो क्यों बोलण लाग रही है? भाई का आग लगा करके, चल तेरी तैयारी करूंगी। अरे बटेऊ ने बुला के ना तू बिक जिए, कोई बात कर दे तैयारी, मन्ने कोनी रहना है, दो रही। के करण लाग रही है? कुछ ना, बर्तन धोए। चाचा खातर चाय बनाई थी। के बात होगी? यो के पहर रखा है? पहरण ने साड़ी पहर रही हूँ। ढंग सर के सूट पहर लिया कर। इसमें के बुराई है? बुराई ना, अच्छा किसा है? देखिए, सारा पेट दिखण लाग रहा तेरा। घर में माँ और ने कोन देखदी के, के पहर रहे हैं, के नहीं। सूट पहर लिया कर ढंग सर के। कित्ते पहर लूं? मेरे तो ढंग सर के सूट हैं भी, दिवाए भी हैं। मैं तो ये दो चार जो भी लेके आई थी, अपने घर ते लेके आई थी, दो साड़ी, दो सूट, वे तो पहरूंगी। फिर सीधी ढाल न्यू कह दे, सूट कोन मेरे धोरै, सूट दुआ ल्याओ। फिर तमने के देखती ना, अक भाई अगली चार सूटां में आई थी, ते और भी तो कपड़े चाहिएंगे रोज पहरण ने। कितने दिन हो गए ब्याह ने, आज तक तो कदे कही ना कि चल कुछ दिवा के ल्याऊं। ये देख, रपिये ना, चाचा ते भी खड़े पैर ठा के ल्याया हूँ, मेरे धोरै के थे। तो थारी उधार ते मेरा के लेणा देणा, के चाहो तम? थारी उधार का चक्कर में मैं ओढ़ना पहनना बंद कर दूं के? अगर अपने हिसाब ते चलाओ ना, तो उस लेवल का खर्चा भी करना पड़ेगा। खर्चा तो डरदा कोनी मैं, मैं जो कहूंगा ना, जो चाहिए तन्ने, वो ही दुआऊंगा। फिर जो मैं कहूँ, वो ही होना चाहिए। ठीक सै, वो ही होगा, मन्ने थारे ऊपर होण ते के फायदा है बता। अरे या बेबे भी, भाभी की आ गई बातां में, लाग रही थी उसे की बात बोलण आज। अच्छा। और के? यो तो होना ही था। ध्यान कोन रख सकती के तू? ओहो, मैं किस किस का ध्यान रखूं? मन्ने अपने काम ते मतलब है, मैं अपना काम करके अपने कमरे में रहा करूं, मैं ना किसी के पीछे पीछे हांडूं। ठीक सै, जावेगी आज वा, और फालतू बोलण की जरूरत नहीं है उसके लिए। जिसने जाना होगा वो जाएगा, मेरे रोके कै दिन रुक जाएगा। ठीक सै, कर ले काम। लेण देण किमे है कोनी, दुआया तो किमे सै कोनी। माँ बेटा माँ अपने हुक्म चला, बेटा अपने सुणा। मैं सुणन खातर आ रही हूँ के आड़े? रपिये तो के दे दिए, शान सा करन, पक्का उसे बात पर लठ बाज रहा होगा। ओहो, आई तो प्लाट में न्यू थी, चून पीसूंगी, इब या लाइट जांदी रही। ध्याड़े सैं इस लाइट ने भी जमा खून पी राख्या है। डांगरां का चून कोनी रह्या, फिर रोले करेंगे, चून कोनी पीस्या। एक तो घर का ही नी काम बण के देंदा, चाटे धरूं हूँ। ओ तेरी का, इस माणस ने जमा खून पी राख्या है। एक तो नी उरा सो जरूर जांगे, इन खाटां ने जमा नी भीतर खड़ी करें। और देख, न्यू कही थी माई तूड़ी आले की सफाई कर दियो, फिर न्यू कहेंगे तूड़ी कड़ै गिराऊं, कड़ै गिराऊं। कितनी बार कहूं, बस है नी, मेरी छाती फूकण ने लागे रहे हैं। किस किस ने कह ल्यूं, कोई नी मानदा मेरी, तो न्यू सोचो फालतू वो भोंकी जागी। इतने तौले आगे तम, खेत में गए थे रे? के बताऊं स्याणी, के बताऊं? उसने तो नाक कटवा दी अपनी। किसने? सुमित ने। इब के कर दिया उसने? अरे वो किल्ला डिगाण ला रहे हैं, बता। हैं? किल्ला बेचे है? हाँ। थाम किस पे सुण्या है? के सुणूं था, मैं तो खेत में जाण ला रहा था, वो रामफल मिल गया, वो बताण लग गया। अरे भाई, ये दिन भी आ गए के थारे? इन्ना तो नी, जमा अपनी माटी कुटण पे उतर रहे हैं, तो बता के कर लिया, हैं? और फिर ठीक सै, कौन सी अपने हिस्से की बेचे है, आपके हिस्से की बेचे, बेची जाएगा। पागल हो रही है के तू? इसमें हिस्सा आली कौन सी बात है? तड़कै बाप दादा की बदनामी कोनी होवे, बेइज्जती कोनी होगी? वा चीज उनने कोन दिखदी, माँ इतनी बड़ी घर में बैठी, उसने कोन दिखदी या चीज? अक वा आपां ने दिखे है। अरे सोचणिये की उम्र है, उनने दिखे नी तो या नौबत आणी ही कोन थी। अच्छा पढ़ लिख रहा है, न्यू जमा भी कोन कहंदे, बेटा कमाण तै काम चालेगा, कोई नौकरी देख ले, जमीन बेच बेच के कद तक घर चलाओगा? फ्री का खाण का मिलेगा तो आपे चलावेगा, हैं? जब बिना कमाए आण लाग रहे रुपये तो कमाण की क्या जरूरत है? अरे तो किल्ला बेचण की किसने कह दी? तड़के न्यू बता, गाम राम बेइज्जती कोनी होंदी के? तो इसमें थारा के दुख हो रहा है? कोई थारी माने है? दुख यो हो रहा है, उस घर का सदस्य मैं भी हूँ, तड़के गले मेरी बदनामी होवे है। भाई बड़ा भाई का होंदे होंदे छोटा भाई जमीन कुकर बेचण लाग रहा है। थम सदस्य हो, माने वे थमने घर के सदस्य हैं? और फिर थम इसमें क्या कर लोगे? उनने तो ठान ली तो ठान ली, भई बेचना है तो बेचना है। पागल नहीं हो यार, देख, जब तक आपां बैठे नी, चाहे कुछ भी करना पड़ जियो, या जमीन कोन जाण द्यूं। के करोगे? करूँ के गा, समझाऊंगा उसने, बट्टा थोड़ी लागण दूंगा खानदान के ऊपर। तड़के गाम राम बोलण कोन देगा, भई थम भी बोलण जोगे है के, ये खूड़ थे, कोई तो खूट बढ़ाया करे अर वो घटाण लाग रहा है। फिर? फिर के होता? कहण लाग रहा समझाऊंगा, चल तू भी मेरे गेल। कौन? मैं? मैं कोन जाऊं। जागी नै ओड़ै आपकी नाक कटाणी है अर माटी कुटवाणी है। इसमें नाक कटण आली कौन सी बात होगी? आपां घर के बड़े हां अर आपां नै समझाणे पड़ेंगे। उननै तो ठाण राखी है, वै ना बड्डे देखदे ना छोटे देखदे, माटी कुटणा लागे है। जब वा सुनीता आई थी भाई का बड़कपण में, गई सै ना माटी कुटवा के नै। काया कौन करे, जिसका जिसा मन था ना वो उसी बात करेगा। उनकी करनी उनका आगे, अपनी करनी अपना आगे। हो रही है करणी, तमने देख्या कोन था जब कुकर धक्के मार के काढ़े थे, अर वो 2 आंगल का छोरा गया तो चाची का एज में था, हैं, वो उसका भी आणा जाणा छुटवा दिया। उन अपणे पे भरोसा कोनी ना, उन खातर तो दूसरे ठीक सै। तने एक बात और बताऊं, यदि आपां उन तै अलग रह गए नी, तो लोग स्वाद लेवेंगे। लोग उनने नू जमा भी कोन कहवे, भाई तू यो गलत काम करण ला रहा है। लोग उसने सहारा देके या सारी जमीन बिकवा देंगे, फिर कट जाओगे। फिर भी आपां ने सोचना पड़ेगा। हम क्यों सोचांगे? अर तम के सोचो, मैं कोन जाऊं, ये चाहे एक बर कुहाओ, चाहे 100 बर कुहाओ, उनका तो मैं जाऊं ए कोनी। किसी बात करण ला रही है, बात ही भी इज्जत पा रही है, और वो भी किसकी, बाप दादा की। इब तो तन्ने मेरे गेल चलना पड़ेगा, और तू मेरे गेल नहीं चलेगी तो और चले कौन गा? हाँ, यो तो दिखण लाग रहा है। जिस दिन थारा पल्ला पकड़ा था, उस दिन की थारा गेला निभाणे लाग रही हूँ, और आज भी ना कड़ कर सकूं, जब इतनी कहण लाग रहे तो चलना तो पड़ेगा। चलो। चल। एक बार और सोच लो जान तो पहले। सोचना क्या होता, पागल हो रही है के तू? माँ ए, सुमित रे, ए माँ। के है? के हो गया? माँ, तू इसने समझा कोन सकदी के? के करण ला रहे हो? के समझाऊं मैं? अरे कोई बाप दादा की जमीन टिकाया करे के? मेरा हिस्सा की बेचूं हूँ मैं। इसमें हिस्सा वाली कौन सी बात होगी भाई? कोई जमीन ने बढ़ाया करे और तू घटाण लाग रहा है। मेरी बात सुन ले भाई, किसे कांट लाग जा ना तो दो खुड बेचने भी पड़ जा, इसमें कौन सी बड़ी बात है? इसी कोई फांसी कोन लाग रही माँ, ठीक है? अरे कोई हरी बीमारी कोनी आ रही। और फिर इसा कौन सा बड़ा खर्चा काढ़या हमारा, तो जमीन बेचण की बात आ रही है। मेरी बात सुनेगी? असल में तो तू गेला नहीं आना चाहिए था। चल गेला आगी तो दो सुनाऊंगी तने। लो, सुन लो इब। मेरी बात सुने, आपका हक की बेचा है, थारा हक की कोन बेचता, थारा क्यों चरड़ाटा लागा है? तू ठीक माँ, कोई तो माँ अपने बालकां ने सही राह पर ल्या करे, और तू इसने साधी देण लाग रही है कि जमीन बेच ले बेटा। जो छोरा का परिवार ही नहीं रहेगा तो जमीन का आग लगावांगे। मांगणिये तो चक्कर काटे हैं, देणे हैं दो आने किसे के। तो तने नू जमा भी कोन सोचे, वे क्या खातर मांगे है, काया कोन करे? जितनी गुदड़ी होनी चाहिए उतने पैर पसारने चाहिए। और के खर्चा करया भाई तने? भाई मेरे रुपये मैं खर्च करण आला, तेरे क्या हाथ लागी भाई? कड़े सुमित तेरे रुपये, कमावै तो तेरे रुपये हो रही है, तो बाप की कमाई और दादा की ली होड़ जमीन ने बेचण लाग रहा है तू। ए, मेरा हिस्सा है भाभी वो। तेरा बाप की कोनी, इनका बाप की सै, तू बीच में ना बोले। क्यां तै कोन बोले, बोले की माँ। इज्जत बेइज्जती की बात आ रही है, सारा गाम में चालण लाग रही है बात। हैं, वो बट्टा थोड़ा था के रुपया में बहू ले, इब यो दूसरा और लगाण लग गए। घर तै बाहर तू कोन लिकड़दी, घर तै बाहर हम जावां, लोग बोलण कोन देंदे। ना, मैं तो गुफा में रहूं, मैं क्यों बाहर लिकड़ूं हूँ? सारा बेरा है मन्ने, थारी दोनों रंडी रंडुआ की चाल सै। माँ, बात सुन ले भाई, खबरदार, तने पीसे की जरूरत नहीं, मैं दे दूंगा, लेकिन या जमीन नहीं बेचेगा। किसी भाई, बात? 50 लाख का किल्ला बेचूं हूँ, 50 लाख तू दे दे। हाँ। ना फिर किसी बात करण लाग रहे हो? थामने कोनी कहंदे भाई कमा, थाम कड़ तै दे दोगे, अपनी भी तो औलाद सै। अरे तो नू तो देख ले, जमीन टिकाण लाग रहे हैं। ते ले ले, कितना बड़ा बट्टा लागण लाग रहा है। 50 लाख दो, ये भी काढ़ के ले। 50 लाख दे दे, किल्ला ले ले। 50 लाख दे दूंगा, कोई बात कोनी, लेकिन नू तो बताओ, मैं बरता करेगा। चाहे मैं कितने बरतूं, मेरी जमीन में। भाई, वो तो धर के आग लगावेगा, तने किल्ला खरीदना तो खरीद ले, नी औरां ने देवेगा ये तो। तो इतने रुपए कड़ तै लेके आऊं माँ मैं? फिर कणी है के तरह? फिर आया क्यों है चौधरी बन के? तो शर्म आवे है, चौधरी बन के इसी तीसी करावे। शर्म आवे तो आपके घरां बैठ जाओ। हाँ। म्हारे आण की जरूरत नहीं है। थारे तो शर्म सै कोनी ने। हाँ। हो रे हो बेशरम। अर गेल या माँ थामने सह देण लाग। चंद्रपाल। सेवा बंदड़ी। भाई, तेरा आगे हाथ जोड़ूं, राख ले बाप दादा की इज्जत, ना माटी मिलावे। यो तो मिलावेगा माटी में, इसने तो ठान ली, कितने हाथ जोड़ ल्यो, थारी ना माने यो। घणे बोलिए तामी, यो रापड़िया। हाय। खींच दो म्हारा घर तै। मेरी बात सुन, कितने दिन हो गए मैं उड़े थारे धोरे घेर में गई हूँ के, अर तामे ले और म्हारे काम में टांग भी अड़ाओ और आड़े भी आओ, के बात है? हम तो बसण के काम कर रहे हाँ, उजाड़न के काम तो थाम कर रहे हो, हमने तो आणा पड़े मजबूरी में। हाँ, बसण कोनी देंदी, बस तो जावे। आग तो तन्ने लगा राखी बुढ़िया, ना सारी कुहावे मेरा भाई, थी तो इज्जत तो बोल्या करदी। ए माँ, तेरा फर्ज यो कोन बणदा इसने सह देणा, तेरा फर्ज बणे इसने समझाणा। अर तू इसने नू जमा भी कोन कहंदी, भाई ठीक कहण लाग रहा है। अच्छा, तू है ठीक कहवे है, इसने किमे अकल ए कोनी, सोच समझ के करदा हुआ कोई भी काम करे। पछताओगे एक दिन। इसकी तो अक्कल पर घोड़े लोट रहे हैं और ऊपर तो तू लुटाणा लाग रही सै। भाभी कहनी तो जा। बोले ना। यो ला पड़ा। यो ज्ञान हमने ना देवे, थारे ही थारे धोरे राखियो। सुन लिया? दोस्त है, हाँ। अरे हम तो बतांगे थारे घर बेशरम कोनी जो कोई बेच बेच के खावांगे। ठीक है, ये आई इसी वा बंदड़ी सै, इसी बन्नो आई है, सबके में लुटान पे उतर रहे हैं। उसने कह दिया बहू के बारे में, आगी ना समझ में। सर पर धर के नाच ले। धर के नाच ले। आ जाओ, देखी कोनी। करवा ली हमने इज्जत। अरे भाई, तू कड़ै हांडै है, हैं? इसा ए बाप, इसा ए बेटा। देख ले माँ, इनका काम है। बिक जाओ तो बोल बाले। सुमित है। कौन आ गया? भाभी, राम राम। राम राम देवर। ठीक सो? हाँ, मैं तो ठीक सूं। वह तो घरां कोन्या। फिर के बात होगी, वो नहीं होती। वो पीसे देण आया था मैं घी वाले। अच्छा। कल ताम लेगी थी के घी? हाँ। अच्छा। तो माँ तो 1100 रुपये बतावै थी, ये तो हजारे सै। कोई नहीं, फिर दे दूंगा। चल ठीक सै देवर, बता दूंगी मैं माँ ने। ठीक। के सै? किमे नहीं भाई, घी के पीसे देण आया था। फिर मेरे तै फोन कोनी कर सकता तू? फोन मिलता तो कोनी तेरा। फिर क्या हो गया, छोह में क्या था वो? तो रुपये तो देण आया था, लो ये 1000 रुपये दिए। चलावै ना लुगाई, तन्ने बड़े रुपये देण आया हो, मन्ने गाल में भी कोनी बोल रहे हो। अरे भाई, तू तो पराया बरगा भेदभाव करण लाग गया, हम के बाहर के हैं यार। आज तो आ गया इस घर में, इस गेट तै ना भीतर पैर ना टेक दिया आज पाछे। किसी बात करो यार। भाई और अपना खींच दे थोड़ा। दिमाग खराब हो लिया के थारा? के करण लाग रहे हो? तो घणी फालतू ना बोले। मैं फालतू बोलूं? तुम शुरू हो रहे हो, कितै भी शुरू हो जाओ। माँ कित जा रही है? मन्ने ना बेरा। तू बिक जा भाई। कोई नहीं, मेरी वजह से ना लड़ाई करो। कोई नहीं देवर, इनकी तो आदत हो रही है। कोई नहीं। ये सारे मेरी बेइज्जती करनी जरूरी हो गई? के कह दिया था उसने इसा? मन्ने खा गया वो। धर्मेंद्र ने कितनी बार कह रखी है, किसी को बोलना कोनी। क्यों ना बोलना? इंसान हूँ मैं, रोबोट कोन्या, एक कमरे में बंद रहूं। बोल बाली, चुप हो ले। पकड़ अपने रुपये, चुप हो ले। क्यों नाराज बैठी है? मेरे तै बोलने की कोई जरूरत ना है, ठीक सै? क्या है? मैं नाराज हूँ तो अपना आप हूँ। इब किसी आदमी तै कोना बोलती ना मैं, कमरे तै बाहर कोन जा रही ना, कमरे में कैद हूँ ना, बस तो इतना ही रखो मेरे तै। नाराज देखी सूं के? किम्मे हो। देख भी तो की। इतने पैसे? हाँ। कित डाका मार लिया? जमीन बेच दी मन्ने। इब आराम तै रहा करांगे। जमीन बेच दी? हाँ। फिर इतने पैसा का तो के करांगे? मन्ने तो न्यू कही थी, हाँ, अपना काम बढ़िया चलना चाहिए। तो बढ़िया चलो काम, इब किमे टेंशन ही कोनी, किमे काम करना है ना करना। हाँ, या तो कहो, टेंशन तो कोनी, बैठा खा सकां उम्र भर इस तरह पैसा तो। और क्या? देखिए, इतना पैसा तो मैंने जिंदगी में पहली बार देखा, शायद फिर देखूं भी ना। ये तो खुश होगी। हाँ, हाँ, जमा खुश हूँ मैं तो। इब तन्ने जो शॉपिंग करनी है, किमे भी लेना है, किमे ल्या, आराम तै रहिए। अरे सुमित, इतना बड़ा जुल्म घर में। के बात होगी माँ? के बात होगी? अरे मन्ने तेरा इतना साथ दिया, तन्ने जमीन बेची, मैं नाट जांदी तो बिकै कोन थी, और वो रुपये ल्याके तन्ने उस बनड़ी तै सौंप दिए। बिकै क्या तो कोनी, मेरा हिस्से की बेची है माँ। हिस्सा में मैं टांग अड़ा सकूं थी, सुन गया ना? रुपये उसे के सैं और किसके सैं? उसके हैं, तेरा और मेरा किमे को। टांग तो मत, आजकल किमे घणी अड़ावै। बीच में फेर पंगा। देख लिया, अर मन्ने तो इसा लागे है, अपने पीछे तो या उन तै मिल मिल के आवे। मन्ने काम ने मुंह पर अड़ जाए। आई बात समझ कर, पूरा पूरा दिन मैं तो बोलती भी ना, एकली पड़ी रहूं कमरे में। जदे तो उनकी ढाल बोलण लगी। अरे, आज लग तो मैं उनका जिक्रा भी कोनी करया घर में। रहन दे माँ, बोल के राजी तू मेरे तै भी कोन्या, ठीक है? और मन्ने तो इसा लगे, ये रुपये भी तू उड़े पहुंचाना चाहो थी, अक म्हारी जमीन भी बिक जा और रुपया भी उनका चला जा। अरे, सारी समझूं मैं तेरी ये चालबाजी माँ। या के कहवै तू सुणन लाग रहा? सही कहवै माँ, जदे तो तू कहवै है, मेरे तै रुपये कोन दिए। अरे। ना मैं के खा जाऊंगी, इस घर में तो लगाऊंगी। अरे सुमित, तेरे खातर के कोनी करया रे? पढ़ाया, लिखाया, कोर्स कराया, तेरे खातर खूड भी बिक गए। हाँ? हाँ, फिर तन्ने रुपया का करना के है? अच्छे उलाहने दे है रुपये, छोड़ो, ये उलाहने दे है इब। रुपये मांगना चाह माँ, जो तेरे आज तक लगाए हैं, पाड़ा है, उन सबकी फीस मांगना चाहवे है। माँ थोड़ी आया थी तू, है ना? मेहनत कर प्याची। नहीं। बेटे का मोल लगाओगी के? बेटे का मोल लगाओगी? मैं न्यू कहूँ, घणी बळदी में आग नहीं लगाया करदे, हैं? बोलणा सीख ले। मैं बळदी में आग लगाऊं? माँ, तू बोल क्यूकर इस गैल नू? मैं इस घर तै चली जाऊं, एक काम करूं, ठीक है? रपिये भी तेरे धोरै रह जाएंगे, यो घर भी तेरे धोरै रह जाएगा। हाय सालू, कित की बात तू कित ले जाण लाग रही है? मन्नै कद कहा है तू घर तै बिक जा? अर मैं तो स्याणी बात कहूँ, पीसे धेली बड्यां धोरै रहा करै हैं। माँ, ये तेरी स्याणी बात है ना, तेरे धोरै राख, ये मेरा घर उजड़वा देंगी। यो घर तो उजड़ेगा ही। ये तो माँ में ते मेरे में देख के रह सके इस ढूंढ में, दोनों ना। पर माँ, इस घर में रहणा है नी, तो म्हारा हिसाब तै रहणा। कौन है नहीं, यो राह पड़्या जा सकै है। अरे सुमित, यो राह पड़्या तन्नै इसा आसानी तै बता दिया रे? तो बता दिया माँ। हैं? अरे, थारे खातर तो मैं उन तै भी भूंडी होगी। अरे, इब तन्नै राह बता दिया, ओड़ै जाऊं मैं, के मुंह लेके जाऊं? मैं उसके मेर में बरतण आले आदमी नै अपणे घरां राखूं कोनी। के तो इस घर में तू रहवेगी के मैं, सारे जाणो ही उसके कोई भी नहीं। यो भोला है बेचारा, पागल बनाओ इसनै तम सारे मिलके। भोला यो कोनी, भोला वो रह गया, अर गलती मेरी रह गई। बात आगी ना। घणी फालतू ना बोलै। अरे यो राह पड़्या। उन्हें तो चली जा, फिर भोला है तो भोला। उन्हें तो रहिए। चल। उसनै एक बार भी न्यू कोनी सोच्या, बुढ़ापे में माँ कड़ै जावैगी, कड़ै धक्के खांदी फिरैगी। चल, इब भी चप्पल खा तू। दादी, कड़ै जाण लाग रही है? अरे दादी, रोवै क्यों है तू? बेटा, रोऊं हूँ मेरे कर्मां नै, अर जाऊं हूँ मरण नै। दादी, मरै क्यूंगी तू? चल मेरे गेल्यां अपणे घरां। कौण सा घर है, किसका घर है? मेरा कोई घर कोनी। अर जिसे मन्नै कर्म करे थे ना, उसे तो मेरे आग्गै आणे थे, वो आज आग्गै आगे। दादी, मन्नै कोनी बेरा, तू उरे रुक, मैं पहले मेरे पापा नै बुला के बस। ना बेटा, किसे नै ना ले। देख, मानदी हो तो। के मानूं? एक तो थाम नी सुण लिया करो, दो एक बर्तन हैं, इब धो दूं, इतनी बार में तो। अरे, ये तो फिर बाद में भी धोए जा सकै है। फिर मेरे धोरै टाइम कोनी, कदे फिर तू न्यू कह मेरे गेल चाल्या कोनी। अच्छा, मेरे ते सामान दुवाण खातर भी टाइम कोनी थारे धोरै। अरे तो इब मैं जाण ला रहा हूँ, इब तन्नै ये भांडे दिखै, यो काम तो बाद में भी हो जाएगा। अरे एक बात बताऊं तेरे ते, मैं तो इंतजार कर लूंगा, जिस तै मन्नै पीसे लेणे हैं नी, वो जमा भी इंतजार कोनी करै। क्यां तै 5 मिनट रुकै कोनी वो? फोन करके कह दो, न्यू कहो बस थोड़ा घर का काम रह रहा है, वो करके आ जाएंगे। सही बताऊं तेरे ते, 5 मिनट, 5 मिनट कह के तन्नै आधा घंटा गोळ दिया। तो मन्नै नू लागै तन्नै सामान लेणा ही कोनी। ना, लेणा है। तो बस फिर? ईब धो के आई। पापा। हाँ बेटा। जल्दी चाल। के बात होगी? और मन्नै मेरी दादी मिली थी, नू कहवै थी मरूंगी। अरे, अच्छी बात सै। मरण दे बुढ़िया नै, कित जाओ हो? के बात है? तो थामनै कोनी बेरा के बात है, ठीक सै, मरण दे बुढ़िया नै। अरे, वो मेरी माँ मरण ला रही है, तू नू कह मरण दे बुढ़िया नै, नू कुकर मरण द्यूं? क्यां तै? कुकर का के मतलब होया? आच्छी मर जाएगी, कटेगी, रहण दे। माँ है मेरी वा। फिर माँ है, तू तेरी माँ नै मरदी देख लेगी के? उसनै तो कदे बेटे कोनी माने थाम, इब थामनै वा माँ दिखगी। अरे फिर के बात होगी? चल बेटा। देख लो, देखूंगी मैं भी वा बुढ़िया इस घर में कुकर आवैगी, पैड़ भी कोन धरण दूं। जुकर उसनै मैं काढी थी ना, नुए धक्के मार के काढूंगी। अरे, कड़ै खड़ी थी दादी? उरे खड़ी थी पापा। आड़ै तो कोई कोनी। सही बतावै के तू? सही बताऊं, मैं उरे खेलण लग रहा था, जब फिर उन्होंने गई होगी। छोरी कै चली तो जाऊं, रोवेगी नू कहेगी। हाँ, चल, चल, जल्दी। माँ, तू मेरै आ जांदी। दादी। तू मामा कै बिक जांदी। माँ, कित जावै है? बेटा, तू क्यां तै बुला के ल्या रहा है? मैं तन्नै कहूँ था दादी, तू ओड़ै खड़ी हो जा, मैं यो ले आया मेरे पापा नै बुला के। के बात माँ, कित जाण ला रही थी? मैं तो भाई मरण जाण लाग री। अरे क्यों मरेगी? यो बेटा तेरा जीण लाग रहा है। बेटा, तू तो जीवै है अर तेरी जगह तू सही भी है। फेर मन्नै तो इसे काम कोनी करे जो मैं तेरे बारणे चढ़ जाऊं। कोई बात कोनी माँ, तू फिर भी मेरी माँ है अर बड़ी है। मैं नहीं तन्नै गलत कोनी कहा करदा, तन्नै ठीक कहा करदा, लेकिन तू मानी कोनी। तन्नै मुंह लगा लिया अर मन्नै इसी चीज का भय लागा था अर इस दिन का डर लागा था, अर वो काम नहीं आज हो गया। कहा कोनी करै, डर में को जाया करै। कोई बात कोनी बेटा, बस आज आखिरी है मेरी, मन्नै मरण लेण दे जा। ना। माँ, किसी बात करै है? अर कित जाओगी तू? तड़कै गाम राम के कहोगा? बड़ा बेटा था अर उसकै होंदे होंदे माँ नै आत्महत्या कर ली। ना माँ, इसी कोई बात कोनी। यो बेटा तेरा जीण लाग रहा है अर वो घर है नी, तेरा भी है, तू चाल मेरे गेले। अर वो रवांगे आपां। अर यो तो हरमन ने बता दी, नहीं तो आज बेरा ना के अनहोनी हो जांदी। कोई बात नहीं बेटा, मैं क्यूकर चालूं, बहू ने मैं के मुंह ते बात करूंगी? वा कौन है अर वा कौन कहण आली है? तेरा घर है अर तू उस घर की मालकिन है माँ। ने मन्ने के के कोनी कहा, इतनी बुरे ते बुरी करी थारे गेले बेटा, उन बातां ने याद करूं ना। के बात होगी माँ? तो मैं थारी माँ कोनी, मैं थारी ना माँ, या बात ना करे तू। दुश्मन कोई कोनी होंदे, तन्ने कोख ते पैदा कर राखे हम। अर एक बात बता। पैदा करे थे ने, पैदा आला मन्ने तेरा फर्ज निभाया कोनी बेटा। माँ, ये अपने आंसू पूंछ ले, कोई बात कोनी। चल, आ जा। माँ, आ जा। चल। आण दे आज उस बुढ़िया ने। ओड़े तो मेरा जीना हराम करे रख्या था। आ जा माँ। हैं? कित आ जा? के बात है? बात के? थारे ते कही थी ना, वा इस घर में नहीं आनी चाहिए, तो नहीं आनी चाहिए। खेल तमाशे ना करे लुगाई, तन्ने मैं ठीक कहूँ। अच्छा, ये मेरे खेल तमाशे दिखण लागे, और जो इसने ओड़े अपने गेला करी थी, वे के थे फेर? अरे मन्ने तेरे ते समझाई थी, वो एक टाइम था, ठीक सै? अच्छा। और या मेरी माँ है, या मैं नहीं रखूंगा, और कौन रखेगा इसने? क्यां तै? आज इसने थाम बेटे दिख गए, थारी इसका वो लाडला बेटा, रह लेगी ओड़े, खा लेगी गुलगुले। मैं तन्ने ठीक कहण ला रहा हूँ, आड़े जलूस ना काढ़े, नी खामखा हाथ उठ जाएगा। ना रे बेटा, मेरे चक्कर में थामे ना लड़ाई करो, थारा घर ना बर्बाद करो। मैं ज्यां ते तो कोनी आऊं थी बेटा, मन्ने मर जाण दे। दादी, ये किसी बात करे, यो घर तेरा भी है। अरे यो छोरा ठीक है माँ, कोई बात कोनी। और आज तै नी, माँ आड़े रहूगी। क्यों रे, किस हक तै? हैं? और मन्ने बेरा है कि किते नी मरे थी तू, तेरे डोंड रे सही है, सारी जानू तेरी नौटंकी। मेरी माँ ने बोली जाण दे, चल दादी भी ओए, तेरी के हिम्मत है भाई, तू बड्डा के बीच में बोल रहा है, किसने कही तेरे ती बोलण की? और तेरी हिम्मत कड़े तै आगी? बेटा। मैं बात करण ला रहा हूँ नी। मेरे वे सारी बात याद है जो उस घर में कही थी, कुछ भी नहीं भूली हूँ। सही कहा। अरे तो फिर के बात होगी, एक बात बता, तेरी माँ ने घर तै कोई काढ दे और उसका कोई सहारा ना बने, फिर? मेरी माँ इसे लक्षण कर दियो तो पैड़ भी ना टेकण दूं, पैड़ भी कोन टेकण दूं। सही कहा बेटा। मन्ने बोल बहुत बड़े बड़े बोल्योड़े हैं। पर आज मैं एक बार भी नू कोन सोची थी, कुकर आपका घर बसावेंगे, ये कुकर चलावेंगे, चवन्नी भी कोन देखी, धक्के मार के सुक्के काढ दिए थे। अरे तेरे गेले तो मैं हूँ, आज मेरी माँ गेले कोई कोनी। रही इसकी लाडली बहू, रही इसका लाडला बेटा। अरे वे हुंदे तो इसकी बेरा ना मट्टी क्यां नै होणी थी। अरे एक बात बता, तड़के लोग अपने ऊपर थूकेंगे, अपना होंदे होंदे या माँ दर दर भटकेगी। अच्छा, सै 20 माँ ए ना दी थी, अरे दादा लाई जमीन भी बिकवा दी, कोई तो माँ जोड़ा कर अपने औलाद का, अर या सबके में बिकवा दिया। कोई बात कोनी, ठीक सै। हाँ, कोई बात कोनी, मेरा दे दो घेटी में गूंठा, चाहे तो ये बुरा यार गिर, चाहे मैं रहूंगी, देख लियो कौन रखना है। चल दादी। या तो आड़े रहोगी मेरी माँ, लिकड़ के जाओगी तो तू लिकड़ के जाओगी इस घर तै। बेटा, मैं हाथ जोड़ूं, मेरे चक्कर में तेरा ढूंढ ना खोए। माँ, जोड़न की कोई जरूरत कोनी, मन्ने बेरा है, 5 मिनट का छो है। और या देखिए, तेरी सेवा भी भाज भाज के करेगी, लेकिन इसका गुस्सा है। सच्चा है बेटा, मन्ने बहुत माड़ी करी थी इसके गेल। अरे जिसका खातर मन्ने सब किमे करया, आज उसे ने मेरे धक्के मार दिए, तो इसका तो के खोट सै। कोई बात कोनी माँ, और एक तो नी आंसू पूंछ ले ये, ठीक है, आ जा। सालू। आ गया के भाई? हाँ, आ गया। और सवेरे फोन करा था, तू भी पूछा है। तो बस मैं आया हूँ, भी क्या करा? अरे सवेरे आज लठ बाज रहा था माँ बेटा का। अरे वा माँ तो उसने काढ दी थी और गेल गेले चला गया था, शायद पीण गया है। हाँ, वो दारू भी पीने लग गया। पागल है के भाई, दारू दारू नहीं, जुआ भी वो खेल रहा है, सारे उल्टे काम करे। अर जमीन बिकी है, बाप फर पे आया है, और के करेगा? तो तन्ने पहला कोनी बताई? भाई, सूखा पाका बताण में के फायदा? तू लड़ा रे, यो मानने कोन्या रे। मेरी तो जिंदगी नरक बना रखी है, किसे तै बाहर बोल बतला भी ना सकती। मैं मौका यो देखूं थी, मैं कहा इसका, जा तो गई, पर अक्कल ऐसी लाके जाऊंगी, दोबारा किसे की गेल इसा नहीं करेगा। मैं बैग ठा के ले आऊं। ठीक है बेबे, तू बैग ठा ल्या, इब इनका टोटा आ गया, इब तेरी पैर कोनी पड़े। सही कहा। चंद्रपाल, बाहर लिकड़, कड़ै है? चंद्रपाल। के है? के लेणा है उरे? मेरी बहू कड़ै है? तेरी बहू का हमने के बेरा, तेरा ठौड़ ठिकाणा होगी। तामने भीतर लको राखी है वा। हमने किते नी भीतर लको राखी, के वा गुड़िया जो भीतर लको। अरे तू आड़े घर कुकर पा गया आज तो नहीं हो, के लेणा है? मेरी बहू कोनी घरां, तामी नै लको राखी भीतर। ले, बोले अब मेरी बहू कोनी, तो म्हारे सर पर ठेकरा पड़ेगा के? तेरी बहू का लत्ता पकड़ रहे हाँ हम। तन्ने बजाई होगी पक्की। एक तो ना जबान संभाल के बोल ले, आ तन्ने बड़ा घर का राह पा गया, उदन तो बड़ा मेरा मेरा घर करै था, आज यो म्हारा घर है, म्हारे घर में खड़ा है तू। माँ, फिर तन्ने बजाई होगी। अरे मेरे तो तन्ने धक्के मार दिए थे, मेरे सिर क्यों ठीकरा फोड़ै? मैं किसे नै ना बजाण आली, मैं आपे लिकड़ के आगी। तेरे लक्षण बाजी होगी, ठीक सै, बढ़िया हो गया। हाँ। तेरे जब अक्कल आवेगी। हाँ, तामी नै बजाई है, मन्ने बेरा पट गया। एक दिमाग का पत्ता हल लिया, माँ। ओड़े होगी, ऊपर चढ़ रही होगी, चाहे घूमण लैटरिन में बड़ रही होगी, आड़े पा जा सीधा। के बात होगी? भाई, माँ नै मेरी बहू बजा दी। इसका दिमाग का पत्ता हल लिया, अर वा तो घरां सै ए कोनी, न्यू कहवै मेरी बहू बाजगी। बाजी कोनी, माँ नै बजा दी। ले, इब्बे भी न्यू कह माँ नै बजा दी। यो मन्नै और बदनाम करेगा। अरे, तेरे बात समझ में आई कोनी? क्या कौन करे? जिसी बोवेगा उसी काटेगा। काटेगा। और तेरे गेल वही काम हो गया। जिसे करेगा उसे भरेगा। जमीन गई, हाँ। घर गया, माँ तेरे तो गई, ठीक है, अर इब तेरी घरआली भी गई। तेरे लक्षण ऐसे थे, जिसा बोया उसा ही काट्या। गई कोनी, माँ नै बजाई है, माँ नै। रहण दे, इब्बे भी फेर वाए बात है। तू चल्या जा पित्तर आड़े तै, चल्या जा, हम तो तेरे दर्शन देखे ना। इब भी नू कहण लाग रहा है, मेरी बहू नू जमा भी कोन कहा, माँ मन्ने माफ कर दे। हाँ, गलत कुकर है यो, मन्ने लागे दिमाग का पत्ता लिया इसका, पागल हो लिया यो। माँ नै बजा दी बहू, माँ नै। तेरी कमी है यो, देख ले आज क्या हाल हो गया। माँ नै बहू बजा दी। तू उसने सह नहीं देंदी नी, तो आज यो दिन कोनी होना था। अरे हम इस ढूंढ में नहीं आने थे। बेटा, मैं तो अच्छे की खातर करूं थी। मैं कहा कुकरे इसका घर ए बस जा, कुकरे भाई ठीक ठाक रहे जा। बड्डे की जिम्मेवारी होया करे छोटे ती राह दिखाना। और आज देख तेरे कारण किस हाल में है यो। सिर्फ तेरे कारण इस सारे उसकी जिम्मेवार तू है। तो बेटी, दिमाग का पागल तो यही होया, जब तो आपकी सोधी में करया इन्ने सारा काम है। तन्ने सह दी है, आपकी सोधी में क्यों करया है? ठीक है भाई, मेरी गलती है, हैं? गलती है माँ। हाँ। फिर खड़ा हो भाई तू। भीतर ले चाल। खड़ा हो। कड़े लेके जाओ, यो फिर कुछ करेगा। बोले हो रे हो, घर तै काढो इन्ने धक्के मार तो के। मैं करण फिर भी मेरा छोटा भाई है, कोई बात कोनी। हाँ, पिंकी। ठीक सै। और माफ करनिया बड़ा होया करे। इसने तो देखी कोनी, लेकिन अपन तो सोचना पड़ेगा। अरे, जाओ भाई, भाई। माँ, आज यो हाल सिर्फ तेरे कारण घर उजड़या है। ना तो आज हम उरे होणे थे और ना इसका यो हाल होणा था, ना वा बाजर, ना उसने सह मिलर, ठीक? अर इब देख ले उसने, चाल के पकड़वा ले, चाल।